नमस्ते प्रणाम। हम उत्तम शर्मा रुआ देखा तने अंबिका रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायकोट के माध्यम से। आज लक्की मिश्रा जी रिकॉर्डिंग स्टूडियो में हम आइल बनी। लगातार कई गो म्यूजिक यहाँ के बन चुकल बाटे और फिर म्यूजिक के काम लागल बाटे। और लक्की मिश्रा जी ऐसा गायक बनी जौन की अश्लील तो बिल्कुल ना गाइले। यहाँ के पापा जी भी बहुत अच्छा कलाकार बनी और वहाँ के एक तरह से हम सब के गुरु भी बनी। और आज लक्की जी ऐसा गाना गौले बनी कि आँख भर गई बाटे। ये देखे कि माई बाप के लोग प्यार भुला जाता, कुछ चंद खुशी खातिर मेहरारू लोग थोड़े दिन खातिर का बना तो बहुत दिन बाद आवता लो। माई बाप कितना परिश्रम से पालता पोसता लम्हर करता और मेहरारू लोग आके माई बाप के प्यार के ऐसा करता लो कि लड़का लोग भुला जाता। ऐसा ना होके के चाहिए। हमने के समाज में ऐसे कहल बा कि चारू धाम माई बाप के चरण में बा। आई लक्की मिश्रा जी से हम बात कराओ तनी। लक्की मिश्रा जी रोरा कैसा लागत है गाना गा के? गाना बहुत अच्छा बा, पारिवारिक गाना बा, अच्छा दर्शक लोग खातिर बा। अब अश्लीलता हटाई लोगिन, बढ़िया बढ़िया गाना सुनी लोगिन। और हमको अब कैमरामैन तनी से करीब आ जाई और ये बताए कि हमारा चैनल के केहू ना केहू एगो हैंग कर लेला बा हमरा एगो चैनल का अंबिका म्यूजिक धुन के। तो वो चैनल पर ना ध्यान देते हुए ये चैनल के सब्सक्राइब करी लोगिन और अपन प्यार आशीर्वाद दी लोगिन और अच्छा अच्छा गाना सुनी लोगिन। ऐसा कि अश्लीलता बिल्कुल मिटाओ बा, कलाकार ना मिटाई रुआ सब मिटाए तो मिटी। ऐसे अच्छा सुनम लोगिन तो अच्छा हमनी के जरूर गायब सन। ताई रुआ लोग बनल रही। एमा भी माता बहन लोग बैठल बा। हमार दीदी बाड़ी श्यामा शर्मा शिव चर्चा भजन गायिका रुआ लोगिन तमाम वीडियो देखे नहीं और माता जी भी आइल बनी और ये गाना के हम रुआ लोगिन के लाइव सुनाओ तनी। चलिए लक्की जी। पलक में रखली बसाई
चलिए बहुत अच्छा लागल और गाना पूरा सुने लो खातिर बहुत बहुत धन्यवाद रुआ सबके चैनल के सब्सक्राइब कर लो और ऐसा गाना के बढ़ावा दिलोगी जौन की रुआ सब सुनी और हम चाहब कि श्यामा दीदी बानी और यहाँ के बानी चाची सास बनी चाची जी बानी हम चाहब कि श्यामा दीदी कुछ हमारा चैनल खातिर कही रुआ चैनल खातिर तो यह कहे के बा कि अंबिका म्यूजिक कुचाई कोट के रउआ सब बढ़ावा दी इहवा पर अश्लील गाना तो उतना नहीं होला लेकिन ये सब हमारा और विचार बाटे कि आगे बढ़ावे के बा हमनी के अश्लीलता से दूर होके के बा हमनी के अच्छा रास्ता से गुजरे के बा अच्छा सबक केहू के सिखावे के बा कि जवना से हमनी के आवे वाला पीढ़ी में भी परिवर्तन आवे। क्या बात है। तो चलिए यही के साथ ही वीडियो को अब हम समाप्त करते नहीं अपन प्यार आशीर्वाद बनौले रही चैनल के सब्सक्राइब करी और गाना के लाइक कमेंट शेयर जरूर करी।